नाज़रीन, वफ़ाक़ी काबीना इक़्तिसादी राब्ता काउंसिल जे फ़ैसिलनि जी तौसीक़ करे छॾी आहे। काबीना इजलास में थियल फ़ैसिलनि बाबति वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी ब्रीफिंग ॾिनी आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाइण जे लाइ असां सां गॾु वीडियो लिंक ते मौजूदु आहे इस्लामाबाद मां मेहरा टीवी जो रिपोर्टर मुदस्सिर राजपूत। जी मुदस्सिर, इजलास में कयल फ़ैसिलनि ऐं ब्रीफिंग बाबति वधीक अपडेट्स ॾिजो। जी जीअं त वज़ीर आज़म जी सदारत में अॼु वफ़ाक़ी काबीना जो इजलास थियो। वफ़ाक़ी काबीना जे इजलास में 20 नुकाती एजेंडा ते गौर वीचार कयो वियो। इक़्तिसादी कौंसिल जे जेके फ़ैसिला हुआ गुज़िरियल इजलास जा, उन्हनि जे फ़ैसिलनि जी मंज़ूरी ॾिनी वई। इन सां गॾोगॾु अॼु जे वफ़ाक़ी काबीना जे इजलास में डॉक्टर फैसल सुल्तान पारां कोरोना जे हवाले सां जेकी ब्रीफिंग हुई उहा बि अॼु जे इजलास में शामिल हुई। अॼु जे इजलास में 20 नुकाती एजेंडे जे हवाले सां जेको सुदसमा वारो वफ़ाक़ी वज़ीर आहे फवाद चौधरी तफ़सीलात सां आगाह कंदे मीडिया सां ॿुधाईंदे चयो त अॼु जे इजलास में हिकु कैनेडा में जेको वाक़ियो पेश आयो आहे, पाकिस्तानी निजात ख़ानदान सां उन जे हवाले सां अफ़सोस जो इज़हार कयो वियो। इन वाक़े जी शदीद अल्फाज़ में मज़म्मत बि कई वई। इन सां गॾोगॾु फवाद चौधरी अॼु जे वफ़ाक़ी काबीना जे फ़ैसिलनि में जेके मामला डिस्कस थिया उन बाबति बि आगाह कयो। इहो ॿुधायो त जेकी चूंड इस्लाहात इंतिख़ाबी इस्लाहात जे हवाले सां अपोज़िशन जी तजावीज़ जे हवाले सां गौर वीचार कयो वियो आहे। इन हवाले सां इहो बि मालूम कयो वियो त अपोज़िशन जी तरफ़ां हिन वक़्तु का बि तजावीज़ न आयूं आहिनि। इहो हिकु अफ़सोसनाक अमल आहे। इहो अॼु जे ॿुधायो वियो त तक़रीबन जेकी इंतिख़ाबी इस्लाहात में जेको मेन फैक्टर आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जे हवाले सां 500 जेके इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहिनि उन्हनि जो बि ऑर्डर ॾेई चुकिया आहियूं। इन सां गॾोगॾु एहसास प्रोग्राम जे हवाले सां बि तफ़सीलात सां आगाह कयो, छाकाणि त अॼु एहसास प्रोग्राम जी वफ़ाक़ी काबीना जे एजेंडे में शामिल हो। इन हवाले सां सानिया निश्तर पारां ब्रीफिंग ॾिनी वई। उन हवाले सां इहो ॿुधायो वियो त 1 करोड़ 70 लख ख़ानदाननि खे जेको आहे जेके एहसास प्रोग्राम जे तहत रिलीफ ॾिनो वियो आहे ऐं यूटिलिटी स्टोर जो खसारो घटि करण जे लाइ अफ़वाह वरिता पिया वञनि। ऐं इन सां गॾोगॾु जेके सरबराहनि जी तैनाती में जेको अॼु अहम तरीन जेको फ़ैसिलो थियो आहे, नादरा जो जेको चेयरमैन आहे तारिक मलिक खे हिकु दफ़ो ॿीहर नादरा जो चेयरमैन मुक़ररु कयो आहे। वाज़ेह रहे त तारिक मलिक जेको पीपल्स पार्टी जे दौरे हुकूमत में बि नादरा जो चेयरमैन हो। उन खां पोइ काफ़ी अरसे ते ॿाहिरि परडे में कमु कंदो रहियो। इन दफ़ो जेको अॼु वफ़ाक़ी काबीना जो इजलास हो उन में तारिक मलिक खे नादरा जे चेयरमैन जे तौर ते मंज़ूरी ॾिनी वई आहे। इन खां अलावा गैर मुल्की जेके अदनि जे हवाले सां हिकु सवाल जे जवाब में फवाद चौधरी चयो त इहो सवाल ई नथो पैदा थिए त पाकिस्तान में को गैर मुल्की अदा मौजूदु थियनि। जी मुदस्सिर, पाक इंग्लैंड सीरीज़ जे हवाले सां PTV वटि हिकु दरख़्वास्त दाख़िल हुई, उन हवाले सां कैबिनेट कहिड़ो फ़ैसिलो कयो आहे? जी बिल्कुलु, अॼु जे वफ़ाक़ी काबीना जे इजलास में हिकु अहम मामिलो हो जेको गुज़िरियल 3 वफ़ाक़ी काबीना जे इजलास में ज़ेर बहस आयो। अॼु उन हवाले सां बि फ़ैसिलो थियो जेको क्रिकेट पाक इंग्लैंड क्रिकेट सीरीज़ जे हवाले सां उन जे राइट्स जे हवाले सां जेके एडवर्टाइज़मेंट जेके राइट्स हूंदा आहिनि उन जे हवाले सां वफ़ाक़ी काबीना उन जी मंज़ूरी ॾिनी आहे। नाज़रीन खे कुझु हवाले सां तफ़सीलात सां आगाह कयो त वफ़ाक़ी काबीना जे इजलास में गुज़िरियल महीने खां वठी इहो एजेंडो शामिल हो, पर उन ते फ़ैसिलो न थी सघियो। अॼु फ़ैसिलो थियो। उन मुताबिक़ पाक इंग्लैंड क्रिकेट सीरीज़ जा जेके राइट्स आहे उहो छाकाणि त भारतीय एडवर्टाइज़िंग एजेंसी जे हवाले आहे, तंहिंजे करे पाकिस्तान इन क़िस्म जी इजाज़त न ॾींदी। त उहो जेकी पाक इंग्लैंड क्रिकेट जेकी सीरीज़ आहे उहा मुदस्सिर, अमां पाकिस्तान जी टेलीविज़न महिरबानी।